राम राम जी सभी को, रोजी रोटी चैनल पर सबका स्वागत है। और बहन भाइयों, आप सबका बहुत बहुत धन्यवाद सपोर्ट करने के लिए। देखो बहनों, धरती पे मतलब आदमी सब तरह के हैं। देखो, इस बेचारी औरत, एक बेटा हो गया, 11 साल 7 दिन हो गए, बेटा भी बड़ा हो रहा है, घर से निकाल दी। इस बाळक का के दोष है? वो कही है ना, अक आदमी सही हो तो परिवार कितना ही गलत हो तो उसके सहारा गुजारा हो जाया करे। जब आदमी गलत हो तो थोड़ा परिवार साथ दे दे तो जब भी गुजारा हो जाया करे। क्यों बड़े बूढ़े कह दें, "बेटा तन्ने क्या चाहिए, हम रहे तेरे साथ है," तो जब भी थोड़ा सब्र कर ले। जब सारा ही परिवार पीछे लाग लिया करें तो लुगाई का कोई नहीं होता। तो यो बाळक है, इसके साथ में कित दर दर ठोकर खा रही है, कहीं किराए पर पड़ रही है, कहीं बेचारी। तो ये भी इसके मुँह तै सुणो बाण, कितना दुख आवे है। ऐसी ऐसी वीडियो जब हम देखे हैं, दुख तो भतेरा आवे, पर कुछ चारा हमारा चालता नहीं। तो इसके मुँह तै सुणो बेबे। राम राम हमारी। ला भाई, एक बैण ना आप अपना मोबाइल की स्क्रीन पर देखण लग रहे होगे, या इतनी दुखी है कि दर दर की ठोकर खाण लग रही है। 10-12 साल हो गए इसकी शादी होई ने, मगर इसका जो हक था, आज जो इसका हक मिलना था, वो भी हक भी कोई बेच के खा गया। कौन बेच के खा गया? इसका खुद घर आले। इतनी पीड़ित है या छोरी, इतनी पीड़ित है, आप इसका मुद्दा सुनोगे नहीं तो आप चौंक जाओगे। तो इसका कोई हक नहीं, इसका एक बच्चा भी है, इसका पिताजी था, इसका हक भी बेच गया, क्योंकि जो मकान बताया जाण लग, इनका मकान था, यू बेच गया। तो कैसा लॉ है, कैसा कानून अपना देश में चालण लग रहा है यू, कि जामो और अपना छोड़ दो। और या बैण देखो, आप हिसाब ला लो कितनी दुखी है। फिलहाल तो भाई जी, क्या नाम है गुड़िया आपका? मेरा कविता भाई। अच्छा, के बात होगी आज, मतलब घर का बारना का अपना खड़े होना पड़ गया? बस बात तो या है, स्टार्टिंग से ये मेरे को दुखी कर रहे हैं। कितने साल हो गए आपकी? 11 साल हो गए मेरी शादी ने। 11 साल हो गए। हाँ, पहला तो मैंने पिट्टी हूँ, कई कई बार पिट्टी हूँ, मैं बहुत ज्यादा मारा इनने मेरे को। फिर मैं घर से निकाल दी इनने, फिर बार बार मैं अंदर जाए जांदी, बस जांदी आए जांदी, बस न्यू धक्के खड़ा रखे हैं। साल 11 होगी, फिर इनने सारियां ने मैं मारी हूँ, मेरा पति भी था इनमें शामिल, सारियां ने पिट्टी हूँ मैं गेर के, फिर निकाल दी मैं। फिर कह रहे भाई जा कड़ी जा, तो बे मैं किराया पर मैंने मकान लेके बैठ गई, मैं कपड़े ले गई थी अपने, सिर्फ कपड़े कपड़े लेके गई थी। इनने पीट का सारा घर भी बेच दिया इनने, और सामान भी लग गए मेरा उठान, मेरे तो कुछ नहीं दे रखा, ये लड़का है बस मेरे पास, और कुछ नहीं है, और सब कुछ ले गए। मतलब 10-12 साल अपना ऐसे ही काटे करियो, किराए पे लेकर मकान फलाना लेकर, मगर कदे अपना मायके रही, कदे बस कड़ी रही, न्यू है बीतदा गया टाइम। मैं चल समर जाएगा कुछ नहीं, बच्चा हो गया समर जाएगा कुछ नहीं, इसका बारे में देखा, फिर इनने कुछ नहीं वा करया, कोई भी बसा का राजी नहीं। सारी बहना का भाई दबा इनने तलाक दे, ना इसका कोई हक है ना कुछ नहीं है। चल लड़का ने ले जाओ या छोड़ो भाई, ये भग जाओ बस सूरत है। और ये बताओ भाई, मैं जाऊँ कड़ै? जाऊँ कड़ै? हैं? अच्छा, जो संपत्ति थी, इस बच्चा का भी हक था, आपका भी हक था, हाँ। तो वह संपत्ति अब उनका बेच भी दी गई है, जो मकान आपका पीछे? हाँ, बेच दिया, ये पीछे मकान है यू, 200 गज में या जगह है नई, इब 2 साल पहले बनी थी, काम भी करवाया मैंने, यूरी थी मैं सारा। भाई, हाँ। कह रहे हैं भाई, यू बेच दिया, इन्होंने ना मेरी सलाह ले कुछ। कल ना 10 बजे का टाइम दिया था, 10 बजे आ जियो भाई, कल सलाह करांगे बैठ के तीन चार बंदे। इब आए थे मामी, पहले 7 बजे तो सामान लेके चल दिया था, सवेरे सवेरे ले गया सारा उठा के मेरा। तो भाई, अगर मकान बेच दिया तो ये बच्चा और ये लेडीज जावेगी कहाँ? सबसे बड़ा प्रश्न है, फिर ये धक्के खांदे फिरेंगे समाज में। ऐसा समाज बदलता जाण लग रहा है, अपना स्वार्थ खैर तो लोग देख लो, सड़कां पे इस बच्चे ने, इस बहन ने ल्याण लग रहा है। 10-12 साल, 7 दिन हो गए, आज तक भी सुकून की जिंदगी जी नहीं सके। फिलहाल तो आज भी गेट का आगे खड़ी है। बहन का कहना है कि जो यो मकान था, यो भी मेरे तै बिना पूछे बेच दिया गया। अगर मकान बेच दिया गया तो ये बच्चे या बहन कड़ै जावेगी? फिलहाल तो एक यो भी बड़ा सवाल खड़ा हुआ है। अच्छा, बिना पूछे ही बेच दिया गया? हाँ, बिना पूछे ही बेच दिया इनने। उसने कुछ नहीं सलाह दी भाई, आ जा ना कुछ म्हारा लवाई कोई जांदा। मतलब तलाक वगैरह भी नहीं होया? कुछ भी नहीं हो रहा, ना यू खर्चा दे रहा और ना यू सामान दे रहा, कुछ नहीं दे रहा, ना जगह दे रखी एक पैर की भी मेरे तै। मैंने एक कमरा दे दियो, मैंने इन्हें कहा था भाई मैं रह लूंगी, इनने नहीं कुछ भी करया विचार इस बारे में। हाँ, एक और ल्या रहा यू, एक औरत और घर पे ल्या रखी है इसने, इब सारा सामान ले गया उस लोवा, किराया पे मकान ले रहा। मतलब सामान आपका था सारा? हाँ, सामान मेरा है सारा, और ल्या रखी है इसने कोई। अच्छा, जो सामान था आपका, जो घर के ने भी दिया था, आपका मकान भी, आपका सब कुछ है, तो यू सामान ऑटो लेडीज ले जाने लग रहा सारा? हाँ, पता नहीं है, तो मेरे को ले गया, उसी लोवा लेदा होगा। उसी लोवा ले। उसकी बहना बूणा के बिठा रखी है, वह बड़ी का माजरा शादी हो रही इसकी बहन की। आपने कभी रोक्या हो भाई, क्यों ले जाए, क्यों, मतलब? मैं आई थी कल, कल कह रहे भाई मैं कल ना बात करूंगा 10 बजे। अच्छा। फिर 10 बजे तो आन भी नहीं दिए, पहले ही ले गया उठा के 7 बजे। सुबह सुबह ले गया, कोई नहीं उठ रहा था। मेरा लो एक फोन गया, भाई इस तरह, इस तरह। फिर मैं आ गई, मैं क्यों नजदीक के थी, महादेव कॉलोनी में रहूँ। म्हारी दरखास्त दिया भाई, मारण आए थे हमने। जग में मैं अंदर भी नहीं गई, इनका गेट का आगे भी नहीं आए, वहीं खड़े थे कल। जी। वहाँ समझौता करण खातर आए थे सिर्फ, भाई के बात है, क्यों ले जा रहे, कड़ै मकान लिए तो पूछूंगी मैं। पूछे क्यों, तेरा हक बना, बच्चा का हक बना, बिल्कुल फिर बना। इब न्यू कह रहा ना तो मैं इस बच्चा का वाली वारस, ना फीस दे रहा, नहीं कुछ दे रहा, मेरा भाई कर रहा मेरा। घर का थोड़ा बहुत मैं करूँ अपने की, मैं बच्चा ने पाल रही। घर वाला? हाँ, दर्शन सिंह है। अच्छा, क्या करता है ये? ये कंपनी में काम करे। कंपनी में? भैंसों की दवाइयों की कंपनी है ना। अच्छा, जिस दिन से शादी हुई थी उसी दिन तै कलेशबाजी चल रही? हाँ, शुरू से ही थी। बस इनकी आमो स्यामी का रिश्ता है, ले म्हारे भी कुछ होवे आंटे सांटिया में। तो मैंने सोचा चल बस जाएंगे, दो घर उजड़ेंगे। मखा नहीं, चल मैं भी बस जूं, साहब मैं भी बस जाए। हमने किराया पे देके बसा दिया हुआ मकान, ओड़ आला मैटर खत्म है, कोई लड़ाई नहीं। इब मन्ने ना तो ये इसमें दे रहे हैं, एक मकान और पड़्या 100 गज, ना ये इसमें तो दे रहे हैं। ये तो बेचो दिया। ना मेरा, हाँ, इसमें तो के देवेंगे, ना मेरा सामान दे रहे हैं, ना खर्चा दे रहे हैं। ये बच्चा बच्चा है मेरा लोग तो, इसने भी जे दे दिया, कल नहीं बेच देंगे, के तसल्ली है जी? सारा सामान ढो दिया नी मेरा, बच्चा ने किस तरह देऊँ मैं? ये म्हारी दोवां की जिंदगी ना खराब कर दी। हेलो। हेलो। हाँ भागे। क्या हाल है दर्शन जी? ठीक है। कतोड़ थे? अब बाहर जा रहा हूँ, सुन रही हूँ। बाहर जा रहे हो? कल कहो थे भाई, कल ना आ जियो। मन्ने कोनी या बात कही, मन्ने बता कोर्ट में तो लिखवा लियो, पांच स्याणे आदमी ने लिया, मेरे पे फोन कर दियो। पर आदमी ल्याण का भी फायदा तो जियो है नहीं दर्शन, तो सवेरे सामान ठा के ले गया। कौन? फिर वो तो मेरा मैटर है जी, उसमें आप क्या करोगे जी? सामान मेरा, सामान मेरा, घर मैं ठाण आला जी। अच्छा जी, पत्रकार बोल रहे हैं, आपका हक तो है, इनका बच्चा का कोई हक नहीं बनता? कोई नहीं जी, मन्ने आप तै कोई बात नहीं करनी भाई साहब। नहीं, बात आपसे नहीं करनी, वैसे आप पे आरोप लगने लग रहे हैं, आपका मकान का आगे खड़्या। कट गया। तो भाई फिलहाल तो देख लो भाई, कॉल भी कट गया, इन बच्चा का फिलहाल तक क्या होगा? तो गैल गैल इस कमेंट भी आप जरूर करदे रहियो। इस तरह का समाज होंदा जाण लग रहा कि मन्ने इनका के करना। जब शादी होई थी, बड़ा चाहत होई थी, बड़ा रिश्ते जुड़े थे, फिलहाल तो इब एक सवाल उठण लग गया कि मन्ने इनका के करना और मन्ने आप तै क्यों बात करनी। मन्ने उससे बात नहीं करनी थी, उस पर आरोप लागण लग रहे थे, मन्ने फोन करा था, ये आरोप झूठे तो नहीं? फिलहाल तो आरोप झूठे हैं के है, क्योंकि फोन अगला काट के गया कमेंट में। अच्छा बेबे, आपकी मांग के, आप क्या चाहो मतलब? मेरी मांग तो ये है, या तो थोड़ी जगह दो मेरे को। जी। बस उसमें बैठ जाऊंगी, मेरा सामान वापस कर दो। मतलब थोड़ी क्या दो, जो हक है वो दो। जो सा मेरा हक है नी, वो मैं ले आऊंगी बस। जी। बात ये है, और वो मिलना चाहिए। अच्छा, मैंने। बच्चा पढ़ने लग रहा है या? बच्चा पढ़ा है, मैं पढ़ा रही हूँ इसने, भाई दे रहा फीस फास सारी। भाई जी, पता क्या बात है, यू रिश्ते ने हो गए 12-13 साल। जी। ठीक है, तो इस गुड़िया ने ले ले, यू सारी गाल भरी है, तो सारी दुनिया तो सबने बता दे, पड़ोसियों ने बेरा हुआ सबसे ज्यादा तो। दूसरे बता कर किस आदमी। अगर इस लड़की की कोई गलती काट दे, कोई इसका भाईचारा सगा अर प्यारा कोई गलती काट दे, तो हम जिम्मेवार हाँ। कुछ हैं इसकी ले ले, जो बहन है, इसकी ननद है, इसके जीजे हैं, वो थोड़े टॉर्चर कर रहे हैं। कल ये ले ले 9-10 महीने पहले हम उरा आए थे सामान लेण। तो कुछ लोगों ने कहा, इनों के बंदियां ने, कुछ म्हारे ने कहा, भाई सामान ना ठाओ, बेरा तड़का ने इसके समझ में भी आ जाए। जी। 5-6 साल बेबे पाछे भी बैठी रही थी इस लड़का ने लेकर अपने। इन्हें दर्शन अकेडमी में इसका एडमिशन करवा गया था लड़का का। उरा इन्हें न्यू कह दिया, बोला ना तो मैं इसका वाली वारस, ना मैं इसका तेरी बेबे का। उस टाइम पारण पारण के कपड़े हमें उरे ते लेके सामान सारा उरे धर गए थे। 9-10 महीने हो गया, मेरी बहन है उरे सिरटा रोड पर रहने लग रही है। खर्चा ले ले इसका कुकरे में, हमें कम ज्यादा करके इसका खर्चा दे रहे हैं, लड़का ने पढ़ा रहे हैं। दर्शन अकेडमी में पता कर लियो, फीस जिस टाइम मैडम ने मांगी इस पे, उस टाइम साफ नाट गए, बोले मैं लड़का कोई वाली वारस नहीं, और बोले मेरा ब्योंत कोनी फीस देने का। ओड़ दा फीस दे के सर्टिफिकेट ले, लड़का कढवा गई भी, इसका पास ही स्कूल है एक। अच्छा, इतना बड़ा घर फीस देने का इसका इसका बिल्कुल नाट गए इनके, इन दोवां ते तो न्यू कहा, बोले मैं इनका वाली वारस है नहीं। फिर इसने बेच दिया मकान। कहला में आए उरे पांच चार जने, जिला पार्षद भी था हमारा गला है। उस टाइम रिकॉर्डिंग है, मेरे पे फोन करया, न्यू बोला आज तो मन्ने टाइम नहीं, मैं बिजी हूँ। बोला कल ना संडे है, तो मैं कल ना आ जियो। बोला पांच चार आदमी ले आइयो। सवेरे 5 बजे का ही सामान लग रहा ढोण गुड़िया का। सामान कड़े ढोण लग रहा? सामान एक यू इसने शादी करी है इब। एक बहू ले रहा है एक और यू। शादी कर ली। हाँ, एक और शादी कर ली। इब इना कड़े मकान लिया, किराया पे लिया है, मोल लिया है, कड़े नहीं लिया, ओड़े यू सामान पहुंचाण लग रहा है इस गुड़िया का। जबकि इस लड़का का भी, इस गुड़िया का भी उरा का है। मेन तो ये है ना। लेकिन आज ये दर दर के भिखारी हो रहे, देख लो भाई साहब, आपके सामने आपने फोन करया है, आप तभी उन्हें मना कर दिया, बोले मैं आपसे कोई बात करना नहीं चाहता और सामान मेरा है। जब सामान उसका है नहीं, यू लड़का या बहू भी तो उसो की है, लेकिन आज ये दर दर के भिखारी बना दिया, सामान उसने प्यारा लगा है। देखो भाई, सभी भाइयों से हाथ जोड़ के गुजारिश है, ये मेरी बहन है, खनौरी रोड, गली नंबर 3, अर्जुन नगर। इसका केस है भाई साहब, इसका हक है इस मकान में। कोई भी आप चीज़ लेवा, पैसे लगा के लेवा, तो असली चीज़ लेनी चाहिए भाई। मेरी बहन का हक है, या बेघर हो रही है, छोटा यू मेरा बहन जा बेघर हो रहा है, तो भाई कोई भी या गलती ना करियो, इस मकान ने ना लियो भाई, यो ये भी इस पे केस है। ले लिया भाई, यहाँ तो सारे तो जानकारी दे दी हमने।